हम भोजपुरी गायक अभिमन्यु चौहान ग्राम गजपुर जिला गोरखपुर निवासी रउआ लोगन के बीच एगो प्रस्तुति लेके आवत तानी। आशीर्वाद दियल जा भाई लोग।
पुरिया मरदा टांग ले अब कोरा में हई गोरखपुरिया मरदा टांग ले अब कोरा में गोरखपुरिया मरदा हई टांग ले अब कोरा में गोरखपुरिया मरदा हई टांग ले अब कोरा में। सुझाव दे सकतानी नंबर बा 9616 1551।